भैया लोग प्रणाम, जय माता दी। आज आए रहनी हाँ ई शंकरपुर के लगे पहाड़ी के ऊपर। देखी चारों साइड से पहाड़। पहाड़ के पास बच्चा लोग सरस्वती पूजा खातिर ये पंडाल बनैले बा। तो ये पंडाल देख के अपन बचपन याद आ गई ह कि हमनी भी पहले लइकाई में यही तरह थोड़ा सा जगह में बांस गाड़ के घर से माइल के साड़ी मांग के साड़ी से बांध के देखी हमनी यही तरह पंडाल बना के गणेश पूजा सरस्वती माता के पूजा कैले बानी। तो आज ये देख के इतना हमारो अपन हमनी के बचपन याद आ गई कि बचपन में देखी हमनी कैसे पूजा कैले बानी। आज बड़ा बड़ा पंडाल बनता, बहुत पैसा खर्चा होता, बहुत कुछ लागता, लेकिन हमनी भी बचपन में ऐसे ही पूजा कैले रही। याद आवता वो समय में। अभी देखिए अंदर में पूजा खातिर पूरा बनावल गइल बा। तो हमरा देखनी है तो हम सोचनी है कि रउआ सभे साथी लोग के भी दिखा दी जे हमनी के 80-90 में 80 में पूजा होत रहे। हमनी वो बेर चंदा हमनी के मिले 1 रुपया 2 रुपया 5 रुपया ऐसा ही साड़ी घेर के हमनी पूजा करी। सब साथी लोग उस समय वो आनंद ख़त्म हो गई भैया। तो चलिए आज बनल रही अपना भाई अरविंद बिहारी के साथ। राम राम, प्रणाम, जय माता दी।